अरे तेरी इतनी, तू मेरे घर में बड़ भाई। गया? हैं? हाँ, बड़ गया। बोल, क्या करेगा तू? मार दूं। छोड़ो, एक सेकंड, एक सेकंड। के बात होगी भाई, के है? बात तो सै, अर बहुत बड़ी सै। थारे बरग्यां नै तो मैं मांगी भीख कोन देऊं, अर छोरी तो बहुत दूर की बात सै। मैं कहवै थी थमनै बाजार लिया चालो, आड़ै मणियारी कै कोनी मिलै ढंग की चूड़ी। अरे यार, मेरा पहला पूरे दिन का सर में दर्द हो रहा है और तू मन्नै पैदल पैदल घसेड़न लाग रही है, और फिर नू कहेगा लुगाई की कदर ना करे। तो फिर बाइक ले आते। बाइक ले आते? हाँ, वो अमर लेके जा रहे बाइक तो। तेल ना जळ जाया कदे ना। थोड़ी देर छाया में खड़े होण दे, मेरा सर में दर्द हो गयो। कई बार कह ली थारे तै, एक बार चेकअप करवा लो, रोज की रोज सर में दर्द रहवै है। डेली कितनी गोली खाओगे थम? के करूं, मैं तो आधा काम नै बांस राख्या हूँ, आधे तेरे लिए बांस राख्या हूँ। मन्नै के कर दिया? मैं तो एक काम बता दे, उसमें रोणा पड़ जाओ थारा। एक तो बताऊं, तेरी लैंग्वेज नै सुधार ले, ठीक सै? तेरा लोग लागूं, तेरा छोरा कोनी मैं। ठीक सै, सॉरी। अच्छा सुण, मन्नै ना आपसे बात करनी थी। सोमवीर का सुभाव आजकल कुछ अलग सा लाग्गै है। तेरे में बात बैठै है, मन्नै के बेरा किसा किसा ना, पर हाँ, लाग्गै थोड़ा थोड़ा। के बात होगी? बात तो के स्याणा, पहले ढंग तै बोल्या बतलाया करता, सारे सारे दिन बैठा रहया करता मेरे कन्नै। अरे इब आवै है, सीधा भीतर बड़ जावै कमरे में, के छात पे चल्या जावै, पूरे दिन फोन में लाग्या रहवै है। मेरे ना समझ में ना आ रहा के चल रहा है उसके दिमाग में। मैं तो नू कहूँ थोड़ा ध्यान दे ले उस पे। अच्छा, मैं के ध्यान दे ल्यूँ? बाबू ध्यान देवै। हाँ, सही बात है। थमनै बेरा कोन्या बाबू का, जब बाबू नै किमे बेरा लाग गया ना, फिर खामखा रोळा करेगा। इसतै बढ़िया थम ही समझा दो उसनै। एक बात बताऊं, इस उम्र में मैं भी लिकड़ रहा हूँ, मन्नै पक्का बेरा है, कोई ना कोई छोरी का मैटर पावैगा, और वो भी कॉलेज में जा है। के बात, तेरा भी चक्कर था के? था, के करेगी? पहलां तो तू बंध रही थी, आगी ना? अच्छा, ठीक सै, बेफालतू की बात ना करो। फिर इसका के करणा है? मन्नै ना बेरा के करणा है, बाबू आगे जिक्र करे तो ठीक सै, और नहीं तो उससे तो बूझ लिए। मैं क्यों करूँ बाबू का आगे जिक्र? तो उससे तो तू बूझ लिए। वो बताता भी तो कोन्या, मैंने बूझी है एक दो बार, हर बार नू कह के टाल दे सै, दोस्त का फोन आ रहा था, कि मैं ना भाभी कुछ काम करूँ था। नू ए बोल्या करे झूठ। जब आदमी प्यार में पड़ जाए है ना, तो अजीब अजीब ढाल की बात करण लाग जाए है। तो बातां टलकाण लाग जाएगा। तो थमनै बेरा है ना थारे बाबू के स्वभाव का, कौन सा उसका प्यार कर उसका ब्याह होणा है, लास्ट में होणा तो वही है जो बाबू चाहवै है। के बात हो, फोन पे तो इसी ढाल बतलाए जाओ के आप तै घणा इंतजार किसे नै नी। अर इब मेरे सामने आए पीछे बोलदे भी नी, इतने थोड़ी ना शर्माया करें। फोन पर तो डर कोन लागे ना, अर इब आप धोरै हो तो हाथ पाँव फूल रहे। अच्छा जी, मतलब मैं इतनी खतरनाक हूँ कि मैं आपके सामने हूँ तो आप तै बोला नहीं जाता? ना ना, खतरनाक कोनी, बस मैं सोचूं हूँ बोलूँ के, क्योंकि पहला पहला प्यार है, बेरा ए कोनी होया क्यूकर करया करै। पहला प्यार तो मेरा भी है, पर वाए बात है, जब तुम मेरे आगे आए ना, तो मेरे पे रुक्या ही ना गया। मन्नै ऐसा लाग्या जणू सारी बात आज ही कर लूँ मैं। तो कर लो फिर। के बात जी, आपनै मेरी बातां पर हंसी आवै है? ना, थारी मासूमियत पे हंसी आवै है। इसे इसे भी छोरे होया करें के जो छोरी आगे खड़े होकर खुद ही शर्मावैं हैं? ना जी, बाकी मैंने उम्मीद कोनी करी थी कि यो दिन भी आवेगा मेरी जिंदगी में। आप मेरे धोरै खड़े होगे, बतलाओगे, बोलोगे। उम्मीद तो मन्नै भी ना करी थी कि मैं नंबर गेरूंगी अर थम उठा लोगे। कड़ै उठा लूंगा, वो तो किस्मत ने साथ दे दिया, नंबर मिल गया, नहीं तो। किस्मत साथ थी जद तो आप दोनों आज याड़ै खड़े हो, ना तो आप किते और होते अर मैं किते और। आड़ै तै चालां किते और, न्यू है, और आंदे जांदे आदमी देखैं। हाँ चलो, न्यू भी घणी देर होगी। बेटा, के करण लाग रह्या सै? माँ, ये हट गया था कवर, इन्नै बिछाऊं था। ए बेटा, रोज का काम सै, थोड़े से बैठे ना, अर ये उठे ना, वो सीमण आले लिया ना, इनका मैं ही सीम जाया करें। देख, वो रबड़ घाले ओड़े आया करै, धो के अर इन्नै नुक्के नू पहरा दिया करै सै। ठीक सै माँ, वे तो मैं ला दूंगा, लेकिन मन्नै तेरे तै एक बात करनी है। हाँ बोल बेटा, के बात करनी सै? वो अपना चाचा कोनी के राम सिंह, वो मिला था मन्नै। फिर के कह था वो? वो नू कह था, अपनी नैना खातर ना एक बढ़िया रिश्ता बतावै है। बेटा देख, मैं तो नू कहूँ सूं कि तेरी रिश्तेदारी में रिश्ता हो जा ना, तो दाब का रिश्ता हो जाया करै सै। क्यों, तड़कै कोई बात हो जा ना, तो 100 रिश्तेदार खड़े हो जाया करैं। देख बेटा, किते अणजाण जगह पर तो बातचीत करिए ना, अर उसका दाऊं तसल्ली कर लिए अक हाँ, किते मिली जुली रिश्तेदारी हो ना, या तो उनकी किते रिश्तेदारी हो उड़ै, जिब रिश्ता करां। माँ, मैंने सारी बात कर रखी है, बहुत बढ़िया परिवार है। बेटा, बढ़िया परिवारां का तो साल दो साल बरत ले जिब बेरा पाट्या करै, पहले तो सारे ही बढ़िया होया करै, पर ले तेरा चाचा ए बतावै सै, तो अच्छा ए बतावैगा, वो के अपना बुरा चाहवै सै। तू अच्छी तरह देख लिए अर फिर जाके देख आइए, अर तू तेरे ताऊ नै ले जाइए मूलचंद नै। माँ, मैंने बूझ ली, छोरो कॉलेज करके फाइनल में है फिलहाल, और ओको बाबू गांव को सरपंच है। अच्छा। और पूरा गांव में दांव बढ़िया चालै है उनकी, और आंदा जांदा आदमी भी ना उननै राम राम करके जा है। बेटा, राम राम तो सब नै कर लिया करै सै, ले तन्नै ठीक लाग्गै ना, तो कर दिए बात, आ जाएंगे देखण नै। अर आपां नै भी करणा, पर मैं तो न्यू सोचूं थी, दोनों भाण भाइयां का कट्ठा ही रिश्ता कर द्यूं अर कट्ठा ही ब्याह कर द्यूं, अर एक खर्चा में सारा काम लिकड़ जाए। कैसी बात करै है माँ? पहले मैं अपने बेबे का ब्याह करूंगा, ओके बाद करूंगा अपना ब्याह। बावला बेटा, बेबे तो अबकै सासरै चली जाएगी, घर सूना हुई हो जाएगा, अर गेल की गेल तेरा ब्याह हो जाएगा, तो घर नै बहू आ जाएगी, मेरा जी लाग जाएगा। बेटा देख, मेरी तो सोच या ए सै, घर में चांदना सा हो जा सै बाळकां पाछै। कोई ना माँ, घर का काम तो तू इब भी करै है, और नू बता, सारा काम तो तेरे तै बणै कोनी, उम्र तेरी बतरा हो रही है, आधा काम तो मैं करूँ ही हूँ, बेबे का ब्याह बाद पूरा कर लूँगा। अरे बावला बेटा, काम तै काम ना चाल्या करै सै, घर में बहू भी जरूरी सै, ब्याहण जोगा हो रह्या सै तू इब। तो आ जावैगी माँ, क्यों जल्दी करै है? पहले मन्नै अपनी बेबे का ब्याह कर लेण दे, ओके बाद। चल बेटा। ठीक सै, मैं चाचा से बात कर लूँ सूं एक बार, उननै कह दूँ, वे देख जाएगा एक बार। हाँ, जा कह आ अर करे आइए बात अच्छी तरह, हैं? ठीक सै। ठीक सै। हे मालिक भाई, सच्चे बादशाह, बढ़िया सा घर में चली जा मेरी बेटी, मेरा भी जन्म सुखी हो जा। कह्या करैं ना, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। उन माँ बापां की तो जिंदगी ए संवर जा सै, अर जिसकी बेटी दुखी हो सै, उन माँ बापां का दिन का चैन, रात की नींद उड़ जा सै। बस सुथरा ए काम करवाइए मालिक। यो फेर मेरा भोला ढोला बेटा सै, इसनै और लपेट दूंगी। या ले, मैं तो गंगा नहाई हो जाऊंगी। तो फिर तन्नै घरक्यां तै बात कोनी करी? यार, बात तो कर लिए रे। एक बात बता यार, उननै भी तो बेरा पाटै। अच्छा। हाँ, ऊँ जानू जानू करी जाइए तू। बस तो तेरा रिश्ता वे और कड़े कर देंगे, मैं उरै खड़्या खड़्या बाट देखे जाऊंगा। जै तन्नै ऐसा कुछ करया ना, तो तेरी चौखट पै फांसी खा के मर जाऊंगा मैं। तन्नै इस बात का बेरा भी है। हाँ, ठीक है भाई, मैं पाछै बात करूँ। हाँ भाई, कै रुक्के मारे तेरे ती, तन्नै सुण्या नहीं? ना, वो एक भाई का फोन आ रहा था, तो बात करूँ था, ध्यान कोनी गा नीचे। ये फोन में ऐसा के बड़ रहा है, जब भी देखो कान कै लाए रहे है, चक्कर के चल रहा है? वो राज भी कह था कि मैं वो ढाळ का, तू खोया खोया हरे है, के चक्कर है? ना, इसी तो कोई बात कोनी बाबू, मैं तो ठीक सूं, जिसा पहला था उसा ही हूँ। देख लिए कदे कोई बात हो, और जब कोई इसी उसी बात सै ना, और तो उसनै इब्बे सीले बस्ते में गेर दिए, बता दी है तेरे ती। बाबू, बेफालतू की भड़क करो हो, इसी कोई बात कोनी। भाई, किमी न किमी बात सै, नी मेरे तै कोई ना कहंदा। भाई, कोई यार दोस्त, कोई भाईचारा इतनी लंबी लंबी बात नहीं करया करता सै। और मन्नै न्यू बता, तेरे कुण से यार दोस्त की चौखट पर जाकर फांसी खाण की कह था तू? ना बाबू, वो फांसी कोनी कह था, मैं तो न्यू कहूँ था, मैं आया पाछै फोन कर लूँगा मैं। तू आँख क्यों ना मिला रह्या? के बात सै? बात सुन ले छोरे, जै मन्नै बेरा पाट्या कोई इसी उसी बात सै, मैं कोई सा फैसला ले दूंगा, फिर तू न्यू कहेगा कि बाबू यो के करया। और जो बात सै भाई खुल के बता, हैं? के बेरा हम तेरा साथ देवां। ना भाई, इसी कोई बात कोनी। और जै कोई इसी बात होगी तो सब तै पहला तन्नै तो बताऊंगा भाई। तो फिर आड़ै तू के करे था भाई? कोई भी कोन्या, देख ले, इतनी दोफारी में कोई किते खड़्या दिखे है छात के ऊपर? तू आड़ै ऊपर आकर लुक लुक के बतलावण लाग रह्या। नीचे भी कमरे सैं, नीचे बैठ के बतला सके है। बता, किसे तै किमे रपिया धेली ले रहा हो? ना बाबू, इसी कोई बात कोनी। अर छाह आ रही थी, 3 बज रहे हैं, अर सुथरी हवा चाल रही थी, मैं ऊपर जाके बतला लूँ। नीना मेली भाभी लाग रही थी, वो कासण धोण, तो उनकी भांडा की आवाज मैं सुणा कोनी थी, ज्यां तै मैं ऊपर आ गया था बस। मन्ने नू क्यों लाग रहा है, अन भांडा की आवाज पिछले 2-3 महीना से सेधण लगी तने? ना भाई, पहला की अर इब की बात कोनी, वो कुछ ज्यादा ही शोर हो रहा था, ज्यां तै आ गया था मैं तो ऊपर। भाई, जो तेरे दिल में शोर चाल रहा है ना, उसने टेम सिर बंद कर ले, नहीं कदे आगे समस्या खड़ी हो जाए। हाँ। अरे बाकी मन्ने लागे है भाई, तू किमे न किमे उपद्रव रचेगा, कोई ना कोई त्योहार करण की देख ले बाट में है, मन्ने लागे। लखा क्यों नहीं रहा तू म्हारे कान्या? बाबू, बेफालतू की बात सै थारी तो। बाबू, जिसमें कमी होया करे ना, वो ही निगाह चुराया करे। भाई, इसी कोई बात कोनी रहे। जब कोई बात होगी ना, तो बाबू तै ही पहला मैं तेरे धोरै आऊंगा। ठीक सै भाई, इसने ही बता देगा, तै भी ठीक सै। भीतरले में कुछ राखिए मत ना, तले चाल, रोटी राटी खा ले। के करे आड़े बैठे हवा चालती के मोर, नू कहे, "हवा ल्यूं हूँ, हवा ल्यूं हूँ।" तू हवा ना ले रहा, तू हवा खा रहा है। ना बाबू, कोई बात कोनी, मैं जाऊँ नीचे। आजा भाई तू भी। बाबू, एक बार नै आइयो। हाँ भाई। तन्ने के लागे है, के चाल रहा है? भाई, दिमाग का तो मन्ने बेरा नहीं, पर मन्ने समझा अच्छी तरिया दिया है, अर जे नहीं मानेगा तो नुकसान अपना करेगा। बाबू, मन्ने इसा क्यों लाग रहा है कि याने कोई बड्डा कांड कर दिया हो? बड्डा कांड? मतलब? मतलब, के किसे कने फालतू रुपये ले लिए हों और ना दिए गए हों, और के बर कहीं ने फालतू रुपये इसने दे दिए हों, वो नाट गया हो। भाई, मेरे आगे तो बतावै कोन्या, तू बूझिए इसने बैठा के। तन्ने बता दे तो मन्ने बता दिए भाई, इसका कोई ना कोई समाधान घाल दूंगा। एकला नहीं बैठेगा न्यू, के बेरा के दिमाग में आ जा बालक के, ठीक सै? ठीक सै बाबू, हाँ। करूँगा बात इसते। ठीक सै। मेरा हाथ पकड़ के तू मन्ने अड़े क्यों लेके आया सै? किमे बात सै वो बात बता ने। भाभी, थोड़ी देर शांति करेगी? थोड़ी देर? कितनी देर? 10 मिनट होगी मन्ने अड़े खड़ी ने। किमे बात सै वो बात बता ना सोमवीर। मेरे चिंता हो रही है, बेरा ना के बात सै, कुछ बात है के? दीदी। ये कौन है? भाभी, या नैना है, इसे तै मिलवान तने उरे लेके आया मैं। इस तै मिलवान खातर? कौन है या? और मन्ने क्यों मिलवावे इस तै? मैं इस तै और या मेरे तै, म्हाम दोनों आपस में प्यार करां। तेरा दिमाग खराब सै? तू आप तो मरेगा, अर सेती मन्ने मरवावेगा। भाभी, बहुत आस करके तन्ने लेके आया हूँ सेती। सब तै पहला तन्ने ही मिलवाई है या। और एक बात सुन भाभी, देख, मैं तो बाबू तै बात नहीं कर सकता और ना मैं भाई तै कह सकता। अच्छा, तू के चाहवे है? मैं बात करूँ बाबू से? ना। भूल जाइए। दीदी, जे आप म्हारा साथ ना दोगे तो और कौन देगा? मैं आपके आगे हाथ जोड़ूँ, घर क्यां तै बात कर लो। भाभी, मैं इसके बिना जी कोनी सकता, अर तन्ने बेरा है मैं इसतै कितना प्यार करूँ हूँ। तो तन्ने नू भी बेरा होगा अक बाबू किसा है। अरे, थोड़ा बहुत तो दिमाग लगा लेता सोमवीर, ये सब करण तै पहला। तन्ने बाबू के स्वभाव का अच्छी ढाल बेरा सै। दीदी, जे म्हारे दोनों का ब्याह किते और हो गया ना, तो हम जिंदगी में कदे भी खुश ना रह पावे। अर थम नू चाहो के हम पूरी जिंदगी रोवें। भाभी, वो भी नू कह्या करै, भाभी तो माँ का रूप होया करै। अर इस भगवान ने मेरे खातर माँ तो कोनी छोड़ राखी, लेकिन भाभी तू तो है। हम एक दूसरे के बिना अधूरे हाँ, अर इसने पूरा तू कर सके है। सोमवीर, तन्ने तो मैं दुविधा में डाल दी, कुछ समझ में ना आ रहा, के करूँ के ना। तू कहोगी ना तो भाई तेरी बात टाला कोनी गा, और भाई बाबू तै बात कर लेगा। ठीक सै। चल ना। बाकी तेरी पसंद अच्छी है। चाल, लेट होने लग रहा, तेरा भाई फिर पूछेगा मेरे को सौ सवाल। अरे तेरे तो मुंह फूक्या था, उस कने पेमेंट ले ले, ले ले, इब तेरा फूफा नाट गया ना, हैं? क्यों? तन्ने जाना जरूरी था? पहले अपना काम करया हो, जो तेरे तै काम सौंप रखे ना, पहले वो करया कर। ठीक सै भाई। हाँ, मन्ने बता दी है, उस कने जो पेमेंट, हाँ, हाँ, पेमेंट वो पहले वाली, हाँ, सारी आनी चाहिए, ब्याज समेत। हाँ, अर वो प्लाट आली बात करके बताइए। ठीक सै। के बात होगी? किमे बात, के बात होगी बता? किमे ना, मैं तो नू पूछण आई थी, कुछ खाण का बनाणा है के थारी खातर? थारी मनपसंद खीर बना द्यूं आज? नू करे, सल्फास आली ल्या दे। इन्नै बार उननै खून पी राख्या है, अर इन्नै बार तू गैल पड़ री है। अरे वो धर्मेंद्र, साला कॉलेज तै घर नै, घर तै कॉलेज, कोई काम धाम भी होया करे? स्याणा, गुस्सा नै शांत कर लो। उस धर्मेंद्र की बात करण आई हूँ मैं। मैं तेरी बात सुण सुण के पक लिया। स्याणा, वो कूणा में खड़े होकर बात करण लाग रहा था, इब नोहरा में जाके बात करण लाग रहा था। तेरे कन ये दो बात रहे हैं, कोई नई बात हो तो बता। स्याणा, ये बात कोनी, उसकी जिंदगी का सवाल सै। वा किसी छोरी नै पसंद करे है। साले नै काट के दाब दूंगा। क्यों, के गलत कर दिया इसमें? गलत ना करया नै तो सही भी के कर दिया? खुद के घर नै भाण बेटी कोन्या, तो उनकी इज्जत करनी भूल गया के वो? स्याणा, पसंद एकला सोमवीर ना करे, वा आगली भी करे सै। अर मैं मिली हूँ उस छोरी तै, बढ़िया छोरी है। अर आगले ब्याह तक की सोच रहे हैं, के गलत है बता इसमें? चल, तेरी बात रख ली, नू बता, मैं तो कुछ ना कहता, बाबू मान जाएगा? तो जब दोनों ही खाल मान जाएगा? तो मैं जब तो आई हूँ आप धोरै, आप बाबू से बात कर। हाँ, हाँ, सब की तमन्ना आगे कर दियो। यार, एक बार थम बात करके तो देखो, के बेरा बाबू मान जावे। अर नू बताओ, बाबू अपनी औलाद की बात ना मानेगा? औलाद की खुशी तो सब तै बढ़ के है ना बाबू खातर। अर वो भी रिश्ता तो थम देखो ही हो उस खातर, या तो सोने में सुहागा वाली बात होगी। अच्छा, सोने में सुहागा तन्ने टोणे आवे हैं। जितनी या बात तन्ने आसान लाग रही है ना, उतनी आसान कोनी है। अर बाबू तै बात करणा है ना, यमराज नै बुलावा देणा है। चल ठीक सै, तेरे कहे तो मैं बात भी कर ल्यूंगा। हाँ। पर जो फैसला बाबू का होगा ना, उस तै ऊपर मैं फैसला नहीं ल्यूंगा। हाँ, ठीक सै, थम एक बार अर मना लियो ना बाबू नै, मान जाएगा बाबू। इस मैटर खातर तो मुश्किल है मानने का, गैल अलूथे मन्ने खाणे पड़ेंगे। कोई बात ना, अपणे भाई खातर इतना तो कर ही सको हो। हाँ, भाई खातर इतना कर सको हो। ठीक सै। ठीक सै। मैं खीर बना ल्याऊँ आपकी मनपसंद? सही, थोड़ी फालतू गेर दिए। हाँ। पतली मत बनाइए। ठीक सै। ये तो खीर खुआओगी, देवर कहेड़ी पूरी कर दी ना। नैना, ए नैना, बाहर निकल। अरे के हो गया, क्यों दंगा लड़ण लाग रह्या, घर अंदर ठा रख्या? कित सै माँ टींगरी? अरे सुनीता धोरै बैठी सै। माँ, ए छोरी नै ना, अगर जे तू संभाल ले तो आज ये दिन ना देखणा पड़े। संभाल राखी रे, और कुकर संभालूं? वो सर ठा रख्या अधर, कर के दिया उसने? इब भी करणा किमे बाकी रह रह्या के माँ? पूरा गाम राम में इज्जत रे रे माटी कर दी मन्ने। तू भाई सै अक दुश्मन सै, किसी किसी बात करण लाग रह्या अपनी भाण के बारे में। माँ, इब तो तन्ने मैं बोलता बुरा लागू हूँ, अर दो दिन पाछे ये पूरा गाम राम बोलेगा ने, जब देखूंगा कौन से कूण में जाके बड़ेगी तू। अरे मेरे तो तेरी बातें समझ में ना आंदी, के गोल गोल घुमाण लाग रह्या सै, सीधा सीधा बता दे के बात सै। माँ, अगर तू सुणना चाहवे ने, तो अपणा कालजा ने करड़ा कर ले। उरा तै वा कॉलेज का नाम लेके जावे है, अर तन्ने बेरा है, बाहर वा गुलछर्रे उड़ाती हांडे। के बोलण लाग रह्या सै तू बेशरम, हैं? अरे भाई सै तू, कोई न्यू तो सै कोनी कंस बणन की टाल कर दे, हर किसे की शिकायत बकाए में, अर तू किसी किसी बात करे सै, तन्ने इस बात का भी बेरा सै ना, दुनिया की बेटी के के पहरे सै, अर म्हारी छोरी एक सिंपल सूट में कॉलेज में जा सै। माँ, सिंपल सूट पहरे तै अर किसे की इज्जत करे तै, जै वा बाहर जाके अपणी इज्जत नीलाम करवावे ना, तो ए तै बढ़िया तो मैं कंस ए सही हूँ। अरे क्यों बातां नै घुमाण लाग रह्या सै? कई बार आंख्यां देखी होड़ी बात भी झूठी हो जाया करे। माँ, वा मन्ने अपणी आंख्यां तै तो कोनी देखी, लेकिन है ना, मैं जिस पे अपणा तै ज्यादा भरोसा करूँ ना, वो मेरा दोस्त बतावै था मन्ने, अर वो भी ना इसने अपणी भाण माने है। बेटा देख, मेरी बात सुण, दंगा ल्यां तै किम्मे कोनी होवे, इतना जोर जोर तै बोलेगा ना, हम ही म्हारी छोरी की उड़ावांगे तो लोग तो उड़ावेंगे। अर इसी इसी बात आग की तरह फैल्या करे सै। भाण सै तेरी, बैठ के ना अर बतलावांगे अर तो पूछांगे। आगी समझ में? थोड़ा शांति तै काम ले ले। माँ, के तो तू उसने समझा दे, नहीं देख ले फिर अच्छा तै बुरी हो जाएगी। फिर मेरे तै नू ना कहिए, बेटा तन्ने यो के करी। मैं हर जगह अपनी नीचे खींचता आया हूँ, मैं हर जगह उसने अपणा तै ऊपर राखता आया हूँ, लेकिन इब जो करण लाग रही है ना, वो बहुत गलत सै माँ, समझा दिए उसने। बेटा, कई बार बैठ के ना बात करे ना, तो हर बात की सुलह हो जाया करे सै। रोला करणा तै कोई बात ना सुलझ जाया करे, उलझ जाया करे सै। बाहर ना पड़ोसी भी सुणा सै, अर दीवारां का भी कान होया करे सै। आगी समझ में? बैठे बात से सारी बात हो जाएंगी। अर तू भी उसकी मन की पूछ लिए दाऊ प्यार तै, छो में नहीं, घर की शांति भंग ना करे। अच्छा, आराम तै बात कर लिए। मैं तो किम्मे कोनी करूँ माँ, दुखाया आदमी। ये आगी। माँ, भाई, मन्ने थारे तै एक बात करनी है। बात तो मन्ने भी करनी है तेरे तै, लेकिन आज तक मैं तेरी सुणता आया हूँ। चल बता, पहले तू ही बता दे। माँ, भाई, मैं एक छोरे ने पसंद करूँ हूँ, मेरो गैल ब्याह करवा दो। अमित, क्यों रह सही हो? माँ, सुन लिया, देख लिया ना इब, इब्बे किमे कसर रह रही तो बता दे मन्ने। आई, या बात सच्ची होगी, हैं? तन्ने शर्म नहीं आई? ये तेरी खातर तो मरण लाग रहे सां हम, अक और समारे बेटी, अक उनके रंग चा कर लेंगे, हम के गाड्डा कोनी इतना है। माँ, चाहे मन्ने जान तै मार द्यो, मैं ब्याह करूंगी ना तो उससे तो करूंगी। क्यों? हैं? हम तो आगे, हम तेरे कुआं में गेरां थे के? भाई, थम समझते क्यों कोनी? वो मन्ने समझे है, उसतै बढ़िया छोरा मन्ने जिंदगी में नहीं मिल सकता। वो नू ना कहता, तू मेरे गेल भाज के ब्याह कर। माँ, वो नू कहवे है, मैं तेरे घर ने तेरा हाथ मांगण आऊंगा। आज तो उसने मैं अपनी भाभी ते ही मिलवाई हूँ, तो माँ वो क्यूकर गलत हो सके है? तन्ने भेजां कॉलेजां में, तू हांडे रिश्ते बनांदी, पार्कां में धक्के खावे। माँ, देख ले, ए खातर के कुछ ना करया मन्ने। अरे अपने 10 साल मन्ने तेरी खातर नू खराब कर दिए। तो अर तू, तन्ने यो सिला दिए म्हारे ते। भाई, तू भी तो नुए चाहवे है कि जित भी रहे मेरी बाहण खुश रहे। हाँ, चाहूँ हूँ, लेकिन इज्जत के साथ। जै तरा तन्ने वो प्यारा है ना, ऐ तरा ही मन्ने म्हारी इज्जत प्यारी है। पर भाई। बस, हो लिया पर भाई, भीतर ने मर ले। और तो घर तै बाहर पां टेक दिया ना, तेरे पंजे काट दूंगी। अर माँ, कल तै इसका कॉलेज जाणा ही बंद, एने रहण दे घरे उरे। ए खातर बढ़िया सा रिश्ता ढूंढ के अर इसका ब्याह करवाणा है। बनगी मास्टरनी तू, कटवा दिया नाम है। भीतर ने चल। हे भगवान, सही कही सै किसे स्याणे माणस ने, बेटी ने तो ले जांदी है और बहू ने ले आंदी है, जिब जाके पाड़ा पाटे सै, ना तो घणे लाड तो चोटी में खड़ा करे सै। ए बेटी, खड़ी क्यों सै? चा दे नहीं ना। राम राम जी। राम राम। और खाण में किमे दिक्कत तो ना हुई ना? ना, ना, कोई दिक्कत ना। रुक जा बेबे, पहले मेज तो रख लेण दे। दे दे बेटी चा। राम राम जी। राम राम। चाचा राम राम। राम राम भाई। कब सी का आया चाचा? बस इब्बे आए हैं भाई, 5-10 मिनट हुए हैं। तू अड़े के करे है? मैं तो अपने घर में हूँ, लेकिन तेरी हिम्मत क्या तरह उरे आण की? अरे तेरी इतनी हिम्मत, तू मेरे घर में बड़ भाई, गया? हैं? हाँ, बड़ गया। बोल, क्या करेगा तू? मार दो। छोड़ दो। एक सेकंड, एक सेकंड। के बात होगी भाई, के है? छोरा, घर आए रिश्तेदार की आबरू नहीं तारया करें, प्रेम तै बात करया करें। पहली बात तो ये रिश्तेदार कोनी, और दूसरी बात, इसने तो मैं जान तै मार दूं तो भी कम है। सुमीर, राज, के कर रहे हो तम? तमने बेरा है ना, बनवारी लड़ाई का लागू नहीं है। देखो जी, मन्ने बात का बेरा नहीं है के है, लेकिन मैं इतना जाणू हूँ, मेरे बालक लड़ाई झगड़े तै कती दूर रहा करे। आज मेरा बड़ला बेटा क्यूकर इसकी आंख्यां में खून सवार हो रहा है? कोई तो बात सै जिसका मन्ने नहीं बेरा। बात तो सै, और बहुत बड़ी सै। थारे बरग्यां ने तो मैं मांगी भीख कोन देऊं, और छोरी तो बहुत दूर की बात सै। रे बेटा, के करण लाग रहा है? मेरी तो लिहाज राख ले रे। मन्ने ये इतनी दूर तै बुलाए रिश्ता करण खातर, तू रुक जा भाई। चाचा, मेरी भाण के अच्छे बुरे का मन्ने पता है। मैं एक रिश्ता अपने आप करवा दूंगा। और थम के देखो, चालते बणो उरा तै। साला गंदी नाली का कीड़ा, चलो। खड़े मत रहो, खींच जाओ और चलो, निकलो। चल भाई। छोरा, किमे तो सोच ले। सोच रखी है माँ। देख लूंगा। हाँ, देख ली जा। चल भाई। खिसक। ठीक है राम भाई। ठीक है। बाद में बात करूंगा मैं। ठीक है। चल, चल। चल, तू उरे क्यों खड़ी है? चल, हूँ, बाकी जो करया है वो अच्छा काम करया। सही कहो सो, बेबुद्धि का काम कर दिया ना, हैं? अरे, उस 10 रिश्तेदारां ने बतावेंगे, अक कौन ओटेगा इस छोरी ने? माँ, उस घर में रिश्ता करण ते बढ़िया ने मैं अपनी भाण के कुआं में धक्का मार दूंगा।